अस्सलाम वालेकुम। अॼु मां तव्हां सां शेयर कयां थी बनाना मोका शेक जी रेसिपी। उन जे लाइ जेके असांखे शयूं खपंदियूं उन में ही 2 केला आहिनि, हिकिड़ो गिलास खीर जो आहे ऐं क्रीम खणंदासीं 2 टेबल स्पून, वनीला एसेंस जा 2-3 ड्रॉप्स, 2 चमचा ब्राउन शुगर ऐं अधु टीस्पून जेको आहे 2 टीस्पून ब्राउन शुगर, अधु टीस्पून ही कोको पाउडर आहे ऐं अधु टीस्पून कॉफ़ी आहे। पर जेकॾहिं तव्हांखे हिननि मां टिनी शयुनि मां कंहिं बि शइ जो टेस्ट थोड़ो वधीक पसंद हुजे त तव्हां थोरो वधीक विझी सघो था। आज मैं आपके साथ रेसिपी शेयर कर रही हूँ बनाना मोका शेक की। उसके लिए मेरे पास ये 2 बनाना हैं जिनको छील के काट लिया है, पीसेस कर लिया है। 1 गिलास दूध है, क्रीम है, इसमें से 2 टेबल स्पून डालेंगे, वनीला एसेंस है, इसके 2 से 3 ड्रॉप्स 1 गिलास के लिए बहुत होते हैं, और ये 2 टेबल स्पून ब्राउन शुगर है, आधा टीस्पून जो है 2 टीस्पून ब्राउन शुगर है, आधा टीस्पून है कोको पाउडर और आधा टीस्पून है कॉफ़ी। तो अगर आपको कॉफ़ी का टेस्ट ज़्यादा पसंद हो या चॉकलेट का तो आप इन चीज़ों को उस हिसाब से कम या ज़्यादा कर सकते हैं। मीठा भी अपने हिसाब से आप लोग ले सकते हैं कि अगर आपको ज़्यादा मीठा हो तो आप शुगर की मिकदार बढ़ा दें। इसके अलावा अगर ब्राउन शुगर नहीं है तो वाइट शुगर डाल सकते हैं। जेकॾहिं ही ब्राउन शुगर न हुजे त तव्हां आम जेका रोज़मर्रा इस्तेमाल में अच्छी खंड अचे थी उहा तव्हां विझी सघो था। हाणे हिननि सभिनी शयुनि खे असां ब्लेंडर में विझंदासीं ऐं ब्लेंड कंदासीं। हाणे सभु शयूं ब्लेंडर में विधियूं आहिनि, इनखे हाणे असां ब्लेंड कयूं था। जेकॾहिं तव्हांखे तेज़ थधो पसंद हुजे तो तव्हां हिन में बर्फ़ विझी सघो था। अगर आपको ज़्यादा ठंडा चाहिए तो आप इसमें बर्फ़ का चूरा या छोटे क्यूब्स जो है बर्फ़ के वो डाल सकते हैं। ये असांजो मज़ेदार बनाना मोका शेक तैयार आहे। ज़रूरु ठाहियो, ज़रूरु ट्राई कयो। ॿार शौक़ सां पीअंदा, ॿारनि जे लाइ तमामु हिकिड़ो सेहत बख़्श ड्रिंक आहे। ऐं मूंखे उमेदु आहे तव्हांखे रेसिपी मुंहिंजी वणी हूंदी, ऐं जेकॾहिं वणी हुजे त कमेंट कयो, लाइक कयो, शेयर कयो, चैनल सब्सक्राइब कयो। हमेशह चवंदी आहियां प्यार सां खाधो पचायो, भले पचायो न आहे पर ठाहियो आहे प्यार सां। ठीकु आहे, सो पंहिंजी ॿोली सां प्यार कयो, पंहिंजे टाइम जो सही इस्तेमालु कयो। अल्लाह तव्हांखे ख़ुशि रखे। इंशाअल्लाह वरी कंहिं ॿी रेसिपी सां मिलंदासीं। तेसिताईं अल्लाह वाही।